ई का करतर सर ये माई मम्मी जी हमरे घरवा में सुतल बानी। आही रे माई हम सोचानी कि तनी ओठांगे त करे जावा हमरी दोगाला चढ़ी गई हम तनी के का करतर सही कौन नटंकी लगल बड़ा अरे पूछू नहीं कि कत मम्मी जी बतावा हो कुल आदमी जाने त का कहि रे ई कहत नु के हमर गोड़ में कांटा गड़ गड़ हम सुता तनी निकाल दो। हेमे अनहरवा में कांटा निकलता टे नहीं टाइल बना माने जेकरा के चुतिया बनावे कहियो ओकरा के बनावे से हमारा के चुतिया न त बनावे से ठीक बना तनी मैंने कपार दुखाए त हम करी कि तनी चल कर घरा में पटाई अब बताओ सही थोड़ी कामवा जौन करत रस आइए पूजा देखी तो ओकर प्रभाव पड़ी कि ना पड़ी माने आपके पूजा वाला का बिया का तनी लिखावा तनी एतना करे एतना पढ़ावा तनी लिखावा तनी ये कुल करे खातिर कातना सेवा करी ना मम्मी जी और बेटा लाखों में बेटा पैदा कइले दुलरुअल बेटा ना है। सुन लो अगली बार से गलती ना होके चाहिए ना मम्मी हाला गुला करब बे त माने का रही जाई ना हां काची का आई तू पढ़े वाला लड़का के बिगाड़ के तू रखले बाड़ी पैसा कर मतलब कि तब तो नुकसान ना मर जाता टे आई केने से पढ़े वाला लागत on मम्मी जी हमनी के लाता का अनपढ़ का लड़का भरल बनी जाइए आइल बनी जा करे ए मम्मी जी बताऊ आज तोर मर्दा जान जाओ तो कहे ना कि हमर मोहतरी रही कहीं कमाओ खराबतिया हां बाप रे हाथ ना दिन बियाह कइला हो गइल आज ले बाल बच्चा ना भइल। हां त मरद रही बाहर त कहां से हमर बाल बच्चा हो की कौन उपाय लगाए साला हमार त देवर दूरिये से ए तू कइले ही रहन ओकर यार त नैन त लड़ौले ही रह लेकिन हम ही मटिया गुन हम सोचनी कि ना अपना मरद के अलावा केहू के ना देखल जाला गलत नजर से लेकिन उ निस्तानी तो हमरा बारे में जब कुछ सोचते नहीं खन तो हम काहे उनकरा बारे में सोची हम कबू उनकरा बारे में ना सोचब ठीक बा नु तू बाहर में खूब रुपया छाप खूब कमा लेकिन हम ही जब बाजिन कहा त नु आ तू नाम कमा तड़ आए लेकिन हम बाजिन कबो ना कहाई जौन पहले देवर शुरुआत कैले रहन बोले के शुरुआत अब उहे वाला हम बोले के उनकरा से शुरुआत करत हन काहे से कि हमार बाजिन के लक्षण उहे मिटा सकत हन हटा सकत हन दुनिया का अंकल लंग तो काज ने कहा हमार देवर जी बोल बन एबरा ओहन तो देवर जी के प्यार से खियाई अपन अचरा के पल्लू से उनकर मुंह पोछम तब तो जरूरे हमार प्यार के माया में ढल जी ह भाभी हां बुची जी का करथड़ो का करी काम धंधा ओरिया एगो बर्तन उर्तन माजी ले बने खा लीजिए वो सब खाना हो खाने खातिर नहीं हमी लेकिन एक बात कही भाभी हम आवत रहनी हमें घूम के ना इतना हमारी गांव में के मेहरारू बड़ाई कर तड़ी से तोहर न कि मत पूछ का कहत रही सब चीज कदड़ी से कि जान तड़ू एगो तोहरो भौजाई मिलल बड़ी ना कि कितना प्यार से बोले लिए बतियावे लिए जब बाड़ी सन बोतनी देख के जरली सब अपना ननद के काहे ना कह देनी कि ऐसन बात बोलबो मत करे जे हमरा घर परिवार पर बोले के नहीं हम नजर मत लगाइए जा जैसे हमने के मिली जुली चलता प्यार नु वैसे चले द जा ये तो नजर से आजकल ना केहू के केहू देख नहीं के सकत सब ये सोचता कि कब उनका के गिरा दे ये तो बतिया सही कहत नहीं बुझी जी लेकिन देखी हम केहू के बात में आवे वाला नहीं की जाना नहीं आ नाम केहू के फुसलैला वाला दाऊजी कहत रहना कि विदाई खातिर हां देखा भाभी तू जई हमती चल जेबू तो घर उदास हो जाई कि ना माई तनी बीमार बे जाइम लग आज जाइम कल आ जाइम ऐसे करम बाप तब रात भर न जाके रहबू हो हमरो तो रवा बिना मन ना लागेला सुनी ना जाई रवा पहले खा ली त काट के खाना आ देख हम माई से कही ना कि माई भौजी आइल बड़ी तो 2-4 साल 5 साल रह के भौजी के हाथे खा ली तो हमार शादी ब्याह होई सही कही ना आतना भी जल्दी का बाटे ये बताएं तब अभी जवन देखे जवन नैहर में सुख मिल जाला नु उ ससुरा में सुख कबो ना मिलेला मानो तनी मिली कि ना मिली घर बर कैसन मिली निमन ना मिली कोनो जानल बाटे जौन भी सबक बितावे के होला नु तो नैहर में पूरा वे के आए जान जाए तो खाली तो खराई मार दी रवा के खा लेना अरे जाए ना खाली हम आवतन ठीक खाना निकल ले माई कहां बड़ी काज नहीं कहूं गोई लिया खा ले हम नु अच्छी पे ध दे हम माज दे हम ननद तो बढ़िया बोल नहीं बड़ी सब जातन देवर जी के देखो तनी कहां बानी खोजी तुम करा पा का हो भौजी पता न घरवा में का करत है कुछ बुझाते नहीं थे भैया जब से बाड़ा बहारा तलहरा के तरफ लूटी है कुछ नहीं कह जाए बताओ अकेले हम कितना काटें का देवर जी
का भौजी माने का करत अरे अपन मशीन के रोकी जी काहे इतना हम अपना स्पीड मशीन चलावत? के रोकी तो तू फिर इंजन बाद में के एक धारा मुड़ जाई त काटबो ना करी कुटी हो जान हम अपना जाई मशीन के रोकी तो तू इंजन के खोली द का दिक्कत बाटे नाही त गलत ना काटम त कैसे भैंस खाए तो धरावा होनी है भई इतना आज मेहनत रहा भैया कइले रहते नु त आज हमार लइकन के कमी ना रही जन नहीं केहू बाजिन कह के हमके ना बुलाई तो भैया में कमी बा तबे तोहार लइका नइखे बोल ठीक बा सुनी ना देवर जी का बोला ना का न हो सके रोवे वजह से हम माई काहे लागी त का दिक्कत माने ई का कहत हो भाभी सही को आय? देवर जी माने हमरा कुछ समझ में नहीं आवत तू ई सब बात उ दिन वाला बतिया याद बा रोवा के कौन बतिया नाई दिन बिया है तो बोलत रही मजाकिया कइले रही उ दिन भुला गइल बानी ठीक बा ना अब दिन दशा दूसर हो गइल नहीं बाटे तू दिन भुलाए के नहीं उ दिन के याद कराई रहुआ का बोला अब रहुआ समझ जाए कि हर चीज बात बोला ही के पड़ी बताई ना तनी देखा भौजी हमरा डर लागेला कि घर में माई बहन बाबूजी सब बाटे सब जान जी ना तो एकदम महाराष्ट्र के बवाल मत जाई ए जी देखिए कुछ ना हो कि जननी घर के इज्जत घरहू में रह जाई आ घर के बात घरे में रह जाई बहरी जाइबो ना करी आ केहू ना जानी माने कि तू चाहत रू कि हमरा देह से लइका हो जाओ हम चाहत नहीं नु कि मतलब रउए लइका रही मतलब आ नाम उनका रही के उनकर लइका हटे जननी अच्छा हम ई चा- बात बा हाँ। तो हाँ बहुत अच्छा हाँ भौजी मान गेली जवन कहबू तेवन करब ठीक बा हाँ माने बोली सच और में का हर बात मानब बोला का खइबू का खाए हमसे हंस बोले बतियावे के पड़ी तिल देवरो संग तोहरा लगावे के उ तो हम पड़ी लगई नहीं बने दिल और वैसे कम थोड़ी ना बने ना ऐसा कोनो बात ना लेकिन सुनो प्यार होई ठीक बा माई आ बहिन आ भाई आ बाबूजी जी के पता ना चले के चाहिए ठीक बा ना अरे केहू के ना पता चले भाई तरह और आइबे ना करी ना 3 साल पर एक बार आई ना तो ओहू में 1 महीना रही ना चल बाबूजी जाई के ना। पता चली ना तब कुटी कुटी काट दी हम ठीक बा आ बाबूजी का करियन जी आ बाबूजी के आज बहन काल ना रही उनकर का ले ठीक बा लेबे जा तनी बोझा लिया ठीक बा काटे के बोझा ले मत जाई आई ले हां आई अरे बाप रे बाप देवर जी का भौजी अपन इरादा बदलम जान जननी अरे चल मुसवा में लेके चल गेले लू हां चोना देखाओ सुनी तो ना। कोना में लेके भाग गेले लू अब हमार उ दिन है आगुल बाटे जी हाँ? जे जे हमारा हंसत रहे नु अब हमार हंसे वाला दिन है आगुल बाटे कहले बनी सब कोई के जे जे हमारा के हंसले बनी कहले बा बाजिन एक दिन उन लोग के मुंह पर करिखा ना पोतनी न तो फिर हमरो नाम ना देखो तोहार सारधा जौन रहे वो पूरा हो गइल बा ठीक बा हैं ठीक बाटे आ सुनो ना बताइए मत आ पूरा हो गइल बा ना अब हमारा से नाता तोड़ो ई का कह देनी जौन संबंध बनौले बड़ू ठीक बा का कहत तो नहीं का कहतनी सही कहतनी जी बुझाता कुछ उ का कहलन उनसे कुछ होखेला उनसे जब कुछ होकबे ना कहला तो बोल के का करी हमारा गोराई पे काहे लसिया जलू हो हैं अरे गोरइए त फीदा बाजी एकदम हमार जान ले लेबा चलो ठीक बाटे अब सुनी ना। हां अब यही लगले नु और वो खेत में चल जी बोझा ले ना त आमा जी देखम नु कि उनकी दोनों घरा में का करत रहस ठीक बा नु जाई जल्दी से ठीक बाटे जाई तो चलो देवर भगवान केहू के देश तो ऐसा नहीं रही कि देवर सपना पूरा करस इतना दिन में भगवान ना पूरा कलन तो देवर तो पूरा कैलस कैलन नु बाप रे बाप गांव नगर के ताना सुना सुना बुझाता कि हमार कान में का खोट बहरी आ जाई जौनो बाटे तेवनो आ सब बच जातन लगा के फोन करके कह करिए बबुआ यही गने तू करबे तो बताओ कैसे का होखी हमारे से कुल बर्दाश्त नहीं होगा ठीक बा ना आके जौन अपन है आज ने ड्यूटी गइल बाटे कि कहाँ बा फोन नहीं के उठा हेलो हाँ बबुआ खुश रह आ का ठीक बाटे हो घर में रह तो दर्द दे ताना मारत ताटे बहरी जाता गांव नगर ताना मारत अब इहे ना दिन रह गइल बाटे आए हमरो शौक लागेला कि हाथाना बढ़िया रागाना बाटे आए एगो लड़का रहे तो भर आगाना खेली तो देखे में निक लागे चाहे दुकानी उकानी पर जती तो कहत कि ये दादी हमरो को मिठाई कीन दे दादी तो कता ना निक लागी हाँ हमार बतावा हो लगन नहीं कि हाँ हम दादी कहाई हाँ ये तो कहते बड़ा कि चिंता मत कर चिंता कहिया ले एक दिन देखे के पड़ी बतावा ना हाँ जैसे बुझाता कि तार एथु में दमे नहीं खे
अतना खियौनी पियौनी काहे खाती के कि लइका हम तंदुरुस्त रही। आ तेवन हाल हमर ये तू सुने के मिलता देखे के मिलता टे। चल और बताव ठीक बड़ा ना? हाँ खाए पिए में ध्यान लगैनी अपन। आया तोरा अपन ही मैंने ना बुझला कि घरे दुआरे आई। हाँ ठीक बे बुचिया। हाँ बाबू जी ठीक है बड़ा। काहे खाती घोपड़ा चोर घल तरी कि ना टमाटर बैगन को? हाँ तो खेते बड़ा खेता ही रहता ना 1 महीना से। अब हम ही लेके जानी खाना पानी ठीक है बना। हाँ तो आव रोज रोज बोलाव तनी लेकिन तोहारा बुझाते नहीं कि अपना मन से कि हाँ का कहती हमार महतारी बतिये सुनी कि ना सुनी। चल ठीक बाटे जो ड्यूटी ओ करे ला बतिया बतानी ना वो करे बुझाता नहीं करे बुझाता टे। हमनी के ना सुनता नहीं जा कि बाज पहले घर में रखा ले बिया ओकर रहन हमरा तनको ठीक नहीं खे लागत। हमके तो जरूर कुछ बुझाता कि कुछ करती है। हाँ तारा का ढेर बुझाता टे। जाए दे करबो करी ना तो देखी के सुन के पटा जाए के बटे काहे के बाज बहिला से उ निमन बाटे। मान ले कर मतलब का कि लइका ना होई तो कहीं के हो बटे घर में बात रही जाई रे ठीक बटे ना। अभी बाटे मान ले कि अभी एगो के बियाह शादी नहीं के भई मान ले अभी पढ़े पर ध्यान लगैले बाटे तब एकरा के हम ना हम का को हमरे महतारी है तो हमरा का कहे के बाटे। अगर कुछ उल्टो सीधा माने तू करन सन त तू लड़की है तोरा के कहते मैं तू न ती कुल काम करी है तो लेकिन एगो चुप चीज लगा अच्छा लागेला कि बोले बतियावे ले प्यार से। हाँ ये तो बाकी इहे देख के न लो भाई बनी जाए या चाहे ओकर विचार देखी के ऐसे कहता नहीं आके जाए दे कैसा हूँ भगवान ओकरा के देस ठीक बा ना। चल ठीक हाँ चल खाना खा ले तनी तनी काम धंधा क दिहल कर तोरा अपना मने नहीं बुझा काम धंधा करते हम ना करब तो ठीक है बाटे जहिया ससुर आना तो यही सौत बन के रही ओकर का करे के बाटे तो तू सन काम में कर तरी जा तनी बरा कोहड़ा तूरे साज करे कोहड़ा के सब्जी बनाइयो सब। अरे मैं ले ही मोबाइल रख दे रे। भाभी का समाचार मुझे में बड़ू ना है बे ठीक बा अपन कह हमार समाचार ठीक बा। समाचार बताओ अपन। ठीक बाटे। अच्छा बड़ा ब्यूटी बनौले बड़ू भौजी का बात ज्यादा बा? नहीं एक बार कुछ ठीक नहीं खिला खाली टमाटर खाता नहीं खाटा खाटा टमाटर खइला से काम चली भाभी? जीवन पहले उल्टी नु होता उल्टी तो दस्त बोलो तो पियर का दवाई लिया थी बोलो। एमे दवाई चाचा बने वाला बानी रहुआ नु। चाचा तो बनने वाला बानी तो बतिया हुजू कहबे करो ठीक बा लेकिन पता ना चल के चाहिए। आका पेटवा जहिया निकलते है तो देखबे न करी आदमी तो साफ बता दिया का बता राकेश दे? राजा देवर के है काय खातिर बता दे हम मत के बताई कि राव नाम थोड़ ना ले तो फिर का हम कहले रहनी कि तू छोड़ दिया हमारे पीछे मत फिर काहे बोलौलू हमरा के? ना तो प्यार करी ना रहुआ से। अच्छा प्यार करेलू? आई बन क के रखी ना तो अब जितना गोरे गोरे लौकत अरे कुर्तावा छोट नतिया दे देले बा अच्छा यही से वही से खोल ले रहिला। है ना के बनो देखी सुनो ना 150 का साधाई लाई करा के और वो तो 150 ले ले बानी आ उ तो राउर भैया नु 400 का 500 ना का 800 के कुर्ता ले ले बानी ना पहिना नहीं ना तो उनके हमके ठीक ना लागेला तो ना सुनो पहिनी ना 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 तो हमरा के झूठ नहीं के ना बोले के जन सच्चाई बा। 50 रुपया का चप्पल पहिरेला आ 150 का कुर्ता। आइए दादा झूठ काहे के बोलम उ तो अपना तो ठीक मम्मी बा के सामने ही कुल बात आके छोड़ो शर्ट लेने अब आइल बनी तो बोलोले बड़ी तो कुछ तो अब का दियो अभी खन तो रहल त खा गोनी ऊ मांगतनी हां हाउ वाला चीज मांगतनी उ नहीं के खत्म हो तार गइल। वाला प्यार मांगतनी का मिली का? हरदम प्यारे होत रहेला वही खातिर तो बोलोले बा मूड बनल बा मूड बना लेल बनी हम ठीक बा। उ खातिर मूड बनावे पड़ला तो का और का उ का होखेला देवर जी ऊ का ला तू तो बुझते बड़ू आ कैसे तू हो गइल बड़ू पेट से अब तू समझ ओकरा में मूड मूड के मतलब का होखेला हम तो मतलब जैसे कि मूड गरम बा ठंडा दा तू छतानिया हटा दे केहू बाटे ना जननी ठीक है बा। ए जे प्यार वाला हम तो सोचत रहनी कि मच्छरदनिये में ओका बोका खेलल जा आ प्यार का लड़ाई लड़ल जा तो तोहर का कुछ बुझाते नहीं खे केहू देखी ना ना माई ना भौजी ना भाई ना ससुर ना माई को लेके जातनी हम ओकरा घरे अंजुआ के सुना श्यामो सुंदर जनिया तो ना कुछ कहियन ठीक बा। उ का कहन उ तो खुदे माजा मारत अन चल आब ओका बोका मार लेल जा
जरूरी बाटे चलो ना पानी में गोता लगा ले होलिया ठीक बा चली और चली चले आओ चली आओ अरे चली आवा हो आई मई के हरे आ के हरे में सुतल बनिया काय बोला तुम हमके बेटा ई का ए दो गालावा अरे माई ई का करतर सरे ये माई मम्मी जी हमरे घरवा में सुतल बानी आही रे माई हम सोचनी कि तनी उठांगे त करे जावा हमरी दो गालावा चढ़ी गई ए मन तनी के का करतर सही कौन नटंकी लगल बड़ा अरे सरे पूछू नहीं कि कह मम्मी जी बतावा हो कुल आदमी जाने त ई का कहि रे ई कहता नु कि हमर गोड़ में कांटा गड़ गड़ हम सुता तनी निकाल दो हे मेर हरवा में कांटा निकलता टे ना हाँ? लाइट आइल बना माने जेकरा के चुतिया बनावे कहि ओकरा के बनावे हमारा के चुतिया न त बनावे स ठीक बना तनी मने कपार दुखाए त हम करी कि तनी चल कर घरा में पटाई अब बताओ स ई थोड़ी कामवा जवन करत रस आ ये पूजा देखी तो ओकर पर प्रभाव पड़ी कि ना पड़ी माने आपके पूजा वाला लड़का बिया का तनी लिखावा तनी एतना करे एतना पढ़ावा तनी लिखावा तनी ये कुल करे खातिर काता ना सेवा करी ना मम्मी जी और बेटा लाखों में बेटा पैदा कइले दुलारुअल बेटा ना है सुन लो स अगली बार से गलती ना होके के चाहिए ना मम्मी हाला गुला करब बे त मने का रही जाई ना हां काची का आई तू पढ़े वाला लड़का के बिगाड़ के तू रखले बाड़ी पैसा एकर मतलब कि तब तो नुकसान ना मर जाता टे आई केने से पढ़े वाला लागत on मम्मी जी हमनी के लाता का अनपढ़ का लड़का भरल बनी जाइए आइल बनी जा करे ए मम्मी जी बताऊ आज तोर मर्दा जान जाओ तो कहे ना कि हमर महतरी रही कहीं कमाओ खराबतिया हां सुने ना मम्मी जी हट हट कोड़ा तब के है जाए एथु करवले बड़ा मनावत है हमरा के कि नहीं माई खूब खुश बिया जो हट जो हट सा कर सा अपन वाली ठीक ए बनाओ मम्मी जी का बना दी का बना हमर करे जावा बना दो अब बना के खा ली हो ठीक बनाओ मत कहिए नटंकी लगा के धइले बाड़ू माई जे भया से मत कहिए जा जरा तो लड़का बनल जाता रहे ना लड़का पढ़ लिख के कुछ हो लेकिन अब तू तो मम्मी जी भरुआ बाड़े भरुआ से भी हद बाड़े तू वहां से फोन कर कुछ बोलम जान अरे जा हो तू लेके सुता जा मने का भौजी ओका बोका खेल के हमारा संगे आ माई से बवाल मचा देलू ना अजी देवर जी हम ना जानत रहे कि माई हमरे पलंग पर सुतल बानी ठीक हमार है समंदर में गोता लगा के आ पकड़वा लेलू माई के संगे गलती काम कइले बड़ू आ तो हम ई ना गलती ना देखलनी ऊ गलती ना बड़ गलती कइले बड़ू ऊ लइकवा जौन पेटवा में तोहरी बाटे ऊ वाला का भौजी नाम हमार बदनामे क देलू जा ऊ का जानता है मैं जानता है क्या कि देवरे के हमार जा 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 तू ही बाड़ू सब कुछ जाए ना जी खिसियाई चाहे कुछ करी हमार काम हो गल नु हमार काम निकल गल नु बस हम बस एगो बाजी ना कहल चाहत रहे ना सुनल चाहत रहे ठीक बा नु